जय सियाराम संगवारी हो, आज हमन ह शिव मंदिर प्रांगण ला साफ सफाई करबोन, संग में हमन ह सोख्ता गड्ढा घलो बनाबोन। त देख लो संगवारी हो, मोर पूरा संगवारी मन ह सब काम बूता करे ल धर लीन हे अउ शिव मंदिर के पूरा साफ सफाई करत हे। एकर ग्राउंड ला पूरा कचरा ला उठ ले बहारत हे। ये आय मोर गांव के शिव मंदिर प्रांगण। अच्छे से, अच्छे से करो ना यार, ये क्या कर रहे हो यार? ऐसा काम करोगे तो फिर हो गया। उधर भी थोड़ा अंदर तक के जाएंगे। करेंगे क्या है, खर्चा हमारे दोस्त लोग आग लाएंगे, उसके बाद पूरा से 1 से लेकर Z आपको शिकायत के मौका नहीं मिलेगा। ठीक है सर जी। पूरा सफाई होना चाहिए अच्छे से। तो देख सकत हो संगवारी हो, हम सबो संगवारी मन भिड़ गए हन शिव मंदिर प्रांगण ला साफ सफाई करे बर। ये हमर छोटे उस्ताद हे, इहू ह भिड़ गिस हे। ये हमर पुजारी, हमर भांचा श्री हे। ये हमर मामा श्री हे, परमेश्वर साहू जी। ये हमर बड़े भैया हे, सिद्धलाल यादव जी। ये हमर मित्र, जेला मैं दुर्योधन भी कथों, काबर मैं अपन आप ला कर्ण मानथों। तरीका से ये दुर्गा मंदिर हे, सामने में बजरंग बली के मंदिर हे। ये हमर शिव मंदिर हे अउ ये हमर राधा कृष्ण मंदिर हे, जेला हमन ह तो संगवारी हो, जो कि इहाँ के पूजा पाठ करथे, हमर पप्पू भांचा हे, वहू हमर साथ काम में लग गए हे। हाँ, ठीक है। तो देखो संगवारी, जो मित्र हे, ये मन हमर साथ लगे हे। एकर बारे में तो का बताओं मैं, हमर गांव में एक झन ऐसे हवे कि ऐसे चीज पर ध्यान देथे। अजीत हे, जो कि एक कन कुछ काम नहीं करे, आए हे साइकिल में आइस हे, लेकिन रापा कुदरा कुछ धर के नहीं आए। है ना? करो, सब्सक्राइब करो, मेंशन करो और टेंशन भी करो और कमेंट भी करो गाइस, फॉलो करो। और दीपक श्रीवास्तव। एला पूरा उखान दो। हाँ, पूरा उखान दे, काबर एमे सोख्ता गड्ढा कोड़बो। ऐसा बार एमे सोख्ता गड्ढा कोड़बो, ताकि जो शिवलिंग में जल अभिषेक होथे ना, तेन पानी ह इहाँ आके के ककरो पैर में लगे ना। तो देख सकत हो संगवारी, हमर कृपा पटेल ह इहाँ सोख्ता गड्ढा, जहाँ जल अभिषेक होथे ना, वो पानी इहाँ आथे, तो इहाँ हमन ह गड्ढा बनात ह, ताकि पानी इहाँ रुके। सही में नहीं। एक कन दिखा कर। ये सरकारी बस ना, ये 20-25 साल जेल ला के लौटा दी। नहीं। कुंजा। उड़ जाइए। कहना है। देख सकत हो, ये मोर संगवारी है। कौन कौन फोन पे करे? अरे, काला सिंह मामा क्या? और हर महीना 150 आत रहते ना, 600 आ गए। नहीं, रात भर चलते रहता है। वो अभी 2 दिन में नहीं चला तो वापस चिल्ला दिया। दिन में चला। हैं? दिन चला है, दिन में चला। रात का काम मतलब चला। रात में जरूरत नहीं, दिन में जरूरत है। ओ कांदा भाई। रात में किसे चालू कर? अरे दिन में जानता है, दिन में तो यूनिट नहीं बढ़ती। और रात को सही कर दिए। खबर नहीं। दिनों रात कर लो, कोई काम मत लगे। ये वाला ऊर्जा प्रभाग चाहिए। वो खाली कन्वर्ट करते हैं ना, तो ये चालू कर। ये ऊर्जा रुक ना यार। जैसे पंखा अपने पंखा। निर्मल ग्राम वाले नहीं आ रहे। नहीं आते यार। बात करे लगी चार को समझ नहीं, कैसे इतना आती सब यार भाई, ऊपर आए लो, कोठा बस के लाइट कुछ नहीं हुआ। दिमाग अरे कुछ नहीं हुआ। मतलब ही क्या है, मेरे लगवाने से निकाल के ले जा लो, कौन सीधा। नहीं, इसमें अब ये थोड़ा बोला चाहता हूँ मैं। मार मार अगला। नहीं, अभी बिजली बिल मोर बता नहीं है, मोर कत्ता है, कहा कि मैं दुकान के बता, मैं 2000 के। मोर खुद 2000। 1000 का। हाँ, 1000 का। नहीं। चार्जिंग कंज्यूम तो लेते रहिए, हो जाते तब के लिए लेते ना। चालू रखे ना। तो देख सकत हो संगवारी हो, हमर हा ये सोख्ता गड्ढा ला बनात हे हमर बड़े भैया ह। भैया किते, आज दिन दीवार के नहीं, छोटे वाले। किते में खड़ो थे। हाँ, तुम्हारा सही बता। पूरा बना। तो देख सकत हो संगवारी, हमर सोख्ता गड्ढा के ईंटा जोड़ई होवत हे। तो देख सकत हो भाई, हमर चौधरी जी घलो भिड़ गे हे, बिहना ले भिड़े हे बेचारा ह, भूख लगत हे कहा रहिस हे, पर भी ला छुट्टी नहीं दे कथे, अच्छा है, कहाँ है ते? मैं ताज छोड़ नहीं चाहते, मतलब कही सकते हो तुमन ह। आही तब कब हमला? अभी आज नहीं तो कैसे कब? डांड के पैसा भैया खाते हैं। 500 बन गए भैया मोर। कौन देत हो? शंकर भगवान। डांड में क्या ही ना तेल नहीं हो। अब डांड में जल्दी ही तेल ना, चलो चूल्हा करा। सामने गोटी गोटी लाएगा वो। रेता ला। पानी डाल के ना ऊपर में वो कर दे, ठेकेदार ईटा के, सीमेंट छे, का कहते हैं, ये कर दे। देख सकत हो संगवारी हो, हमर तो ये कंप्लीट होने वाला है, हमर ये सोख्ता गड्ढा है। ओकर ऊपर तक के कर दे, हाँ। नहीं, माटी लगत है। कौन कौन जोड़े करत हे तुम? देख सकत हो संगवारी हो, हमर सोख्ता गड्ढा जो शिव मंदिर से जो अभिषेक करथन ना, तेन से पानी का तेन बन चुके हैं। चुप ले बना दे ताकि त देख सकत हो संगवारी हो, हमर सोख्ता गड्ढा बन के तैयार। जय सिया राम। पूरा खदबदा दी। तो देख सकत हो संगवारी, हम पूरा काम करके एक साथ सभी संगवारी एक साथ बैठे हैं। जय सिया राम, जय सिया राम, जय सिया राम। सब्बो झन ह काम करके लरिहा गे रहिन हे, मुँह ले जय सिया राम घलो नइ निकलत रहिस हे। युवा साथी मिलके हमन मंदिर प्रांगण साफ सफाई करेन अउ कतेक सुंदर दिखत हे। जय सिया राम।